यही गांव में ना यही घरवा देखा लोग आ गए बड़ू लोग समझ लो। ठीक बा। बड़ी खुशहाल बा बड़ी खुशी बाड़न लोगन। अरे काले से भोज कीर्तन सब कुछ भइल ठीक बा। गांव भर के लोग खाना खाता यहाँ सब कुछ खुशहाली बजा लोग गावा लोग बजाओ लोग तो जरूर मिली समझ लो लोग। जुग जुग जिया मंच पर आए। लड़का के दादाजी दादी जी दोनों आदमी मंच पर आइए आप लोग। लड़का के फुआ बड़का माई चाची जो लोग भी बा सब लोग साथ में आई लोग जितना परिवार बनी लोग नी लड़का के लेके आ मंच पर आई लोग नी गाई लोग नाची लोग खुशहाली के दिन बा। आज ना नाचे लो तो कब नाचे लो। लड़का के मामा मामी आई बानी लोग हेलो लड़का के जेठ बाबा जी उहाँ के शुरुआत कैले बानी। लड़का के जेठ बाबा जी 101 रुपया दिले बाड़न। हाँ मांग के ना अभी खुशी सारी तो शुरू न भइल बा काहे घबरातू लोगनी का ई धरी लोगनी आइल बा पकड़ी जी पकड़ी है नाची लोगनी। लोग नहीं आके नेक भी लगा